छपा आमिया मरीजन के ठाही चौथो पाण के ओ ठाही चौथो पाण के अगे सुनो आही बरथ भजल वगे ते कन शीशा का चमकार खोले काटा तारावार मार नतीड़े साजन के प्यारा फरमाश किया भत धनी बिशारत बमरो आई मयसर मसीर बमरो जाकर बमरी फरमाश ते कलाम गया पियो ही दिलदार बमरो गुलाम कादर बमरो अब्दुल कदीर बमरो आदिल बमरो आदिल अली बमरो की फरमाश भत धनी अली मुराद बमरो चाचो गुलाम अकबर बमरी फरमाश भा सानो दो बमरो टू बमरो पाए नवगो जरियते हथ च मिठा तरियते हो में दिया जा गुल चहनी ता वक सोनो आही ये चवनी ता वटमी तड़पी तो खेड सनीता पाए नवगो जरियते हथ च मिठा तरियते पाए नवगो जरियते हथ च मिठा तरियते सबई सनिता खुशबू पखेर जीवित मिठा कियावा गाल तुझी पिरी जिथे किथे तियावा खुशबू पखेर जीवित मिठा कियावा गाल तुझी पिरी जिथे किथे तियावा सूह में जोरवा मननी तो बत सुनो आही ये चवनी तो बटनी तड़पी सबई सनिता आय नवगो जरियते हथ मिठा तरियते आय नवगो जरियते हथ मिठा तरियते ओ में दिया जा गुल कहानी तो बत सुनो आही ये चवनी तो बटनी तड़पी सबई फरमाश मोल शरखा असबा कैमरा मैन भा हमीद अली गोसो शायर दो बमरो कराची का फरमाश कराची का मुबशर धामराज फरमाश खास फरमाश अली हैदर बमरो अब्बास बमरो अली वफा अल्लाह दिनो आसम उमर हुस्न तो जो मशहूर शहर में हक हले थी सुना तुझी गजर में हुस्न तो जो मशहूर शहर में हक हले थी सुना तुझी गजर में तारीफ कंदा सब वतनी तो मत सुनो आही ये चवनी तो वतनी तड़पी सबई सनी था
खास कांदला मुझे एको सांडारो भा मोहम्मद इदिस राहू आई ऑपरेटर सद्दाम राहू आई असां भा अब्दुल सत्तार राहू लुंड सिकंदर चे कई फट जिया धोखे दिसी सके शायर बन जिया सिकंदर चे कई फट जिया धोखे दिसी तक शायर बन जिया की तक गजल तो लिखनी तो वक्त सोनो आई जवानी तो वटनी तरबी सब सनी था